अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला छठी मैया की गंगा जी के तीरावा और रख देबे कोइली पवनो सामान नहीं ठीक से सॉरी ओइली हवे छठ के परब कोनो खेला नई खे एको डोलिया के सुपली में केरा नई खे अरे कौन देखलो छी रे ये देखलो छी ए बाबी हई निसावा के सुपली में सेव नई खे रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज भजन स्मार्ट गोल्ड स्टूडियो। बोला बोला छठी मैया की भूल गइलू घर के सुपारी सेव आदि छठी माई के इहे हवे मेन परसादी देखे खातिर कोनो सरकस के खेला नई खे हे सपनावा के सुपली में केरा नई खे रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज घुंघुटा उठावत नइखे घाटा बापे लाजे और रविंद्र सिंह के गाना पूरा बजे